ಯಾವ ಅವು ಡಾಕ್ಟರ್ ಅನಿಲ್ म्हणे आमचं शिरताळीचं नाही ओस्मारचं डॉक्टर अनिल हांवें बरी शिकापुरा घेतला युकेंत हांवें शिकला म्हाका इल्ली लज चड युकेंत शिकलो युके म्हळ्यार युनायटेड किंगडम न्ही युरोप न्ही युके म्हळ्यार उल्लालदा खंयतर एक कंपाउंडर डॉक्टर करता गो डॉक्टर ताज्या अंडर इल्लें शिकला डॉक्टर आमच्या अनिला तितलो न्ही इल्लें शिकला तर की सदां म्हाका इल्ली कामां गोत्तात तर सदां पुरा समस्येक पर्याय दिता सो तुमचो सहकार म्हाका जाय एक शिरताळींत आतां पयले फावटी क्लिनीक ओपन केला पळया कोण म्हण येतात की पळया फर्स्ट कोण पळया फर्स्ट टोकन नंबर 1 टोकन नंबर 1 शिरताळींत हे चड घेवन येयल्ले ओ विकी ओ देवा म्हज्या ये ओ कॉन्व्हेंट इशिने तुका एकल्या काव्या वखद दिवंक गेला साहेबा ಡಾಕ್ಟರ್ ಅಂದು ಪಕ್ಕನಂತ ಕಮ್ಮಿ ಮಾಡ್ಬಿಡಲ್ಲ ಓ ನಮಸ್ಕಾರ ಹಾ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಓ ಇರಂಚಲ್ಲ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಡಾಕ್ಟರ್ ಆಗ್ತದೆ ಇದು ಎಂಚ ಉಳ್ಳಾರ ಕೇಳಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಅದು ಡಾಕ್ಟರ್ ಅನಿಲ್ ಉಳ್ಳಾರೆ ಅಷ್ಟೇ ಬರೋದಂತಾಗಿ ಯಾರಂటే ಉಳ್ಳ ಈರೆಂಚಲ್ಲ ದಾನ ಬೈದ್ರಿ ದಾನ ಸಮಸ್ಯೆ ಉಂಟ ಬಲೆ ಕುಲ್ಲೆ ದಾನ ಸಮಸ್ಯೆ ಅಲ್ಲ ಅಣ್ಣ ಮೆಲ್ಲ ಪಿಂಕಿದಾರ ದೂಂದಿಲ್ಲ ಮೆಲ್ಲ ಚೇರ್ ಪುಡಿ ಮಾಡ್ಕೊಟ್ಟು ಜನ ಯಾರು ದುಮ್ಮೆ ಬಂಗೋಡು ಒಂದು ಕ್ಲಿನಿಕ್ ಮಾಡಿದೆ ಮೆಲ್ಲ ಕುಲ್ಲೆ ದಾದ ಸಮಸ್ಯೆ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಹಾ ಸಮಸ್ಯೆ ದಾದ ಸಮಸ್ಯೆ ಬುಡ್ಚಾಂದ್ ದಾನ ಸನ್ಮಾನ ಇಜ್ಜಿ ಬುಡ್ಚಾಂದ್ ಲೇಟ್ ಆಗಿ ಬುಡ್ಚಿ ಸನ್ಮಾನ ಇಜ್ಜಿ ಬರು ಎಂಕ್ ಬೇತೆ ಪೇಷಂಟ್ ಉಂಟು ದಾದ ಸಮಸ್ಯೆ ಬನ್ನಿ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಓ ಪೂಕೆ ಬಾಬುಜಿ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಪುಗೆ ಬಾರ ಹಿಡಿದಿರ್ತುಂಡು ಅಣ್ಣ ಬುಡ್ಚವು ಒಳಗಲ್ಲ ಸ್ಮೋಕಿಂಗ್ ಇಸ್ ನಾಟ್ ಗುಡ್ ಫಾರ್ ಹೆಲ್ತ್ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಹಾ ಸಮಸ್ಯೆ ಉಂಟು ದಾದ ಸಮಸ್ಯೆ ಪಂಡ್ಲೆ ಅತ್ತ ಏಕಲ ಇಲ್ಲ ನೀರು ಬರ್ತೀವಿ ಡಾಕ್ಟ್ರೆ ನೀರು ಬರ್ಪಿಜಂಡ ಅವನು ಪಂಚಾಯತ್ ಆಗ್ನೆಸ್ ಬೈ ಉಳ್ಳೆ ಅರಣ್ಯ ಬೋದು ಬರೋಡು ಮೂಲ ಬಾತ್ ನೀರು ಬರ್ಪಿಜಂಡ ಇಂಚಿನೆ ಆಗ್ಲೇ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಅರಣ್ಯ ಬೋದು ಬರೋಡು ನೀರು ಬರ್ಪಿಜಂಡ ನೀರು ಬರ್ತೀರ ಮಲ್ಲ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಹಾ ನಲ್ಲಿನ ಗಂಗಾಸರ ಬರ್ತೀನಲ್ಲ ಯಾವತ್ತು ಗಂಗಾಸರ ಅನ್ಕೊಡ್ತೀನಿ ಮಾಲೋಗು ಎಮ್ಮೆಲ್ಲ ಹೆಚ್ಚಿ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಗಂಗಾಸರ ಬರಡಂಡ ಎಂಕ್ ಹಲೋ ಮುಲ್ಕಿನ ಗಂಗಾಸರ ಬರಡಂಡ ಆಗ್ನೆಸ್ ಮೇಲೆ ಬದಲ ಪ್ರೈವೇಟ್ ಅನ್ಕೊಳ್ಳಂಡವ್ ಅಂಚ ಹತ್ತಿ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಮಾಲವು ಅಂದಿಜ್ಜಿ ಮಾಲವುಲ ಅಣ್ಣ ಪರಿಯನೆ ಬರಲಿ ಪಂಡ ನಮ್ಮನ್ನ ಇನ್ನುಂಡತ್ತೆ ಲಂಗ್ಸ್ ಕಿಡ್ನಿ ತಂದೂರಿ ಆಯ್ಲೆಕ್ಕ ಕಪ್ಪಾಪು ಕಂಚುಂಡು ಅವೇ ಪರಿಯನೆ ಬರಲಿ ಗಾಂಧೀಜಿ ಬಂತೇರು ಗಾಂಧೀಜಿ ಬಂತಾರೆ ಗೊತ್ತುಂಡು ದಾದಿ ಗೊತ್ತುಂಡು ಗಾಂಧಿ ಬಂತೇರು ಅವು ಗೊತ್ತುಂಡು ದಾದ ಬಂತೇರು ಗಾಂಧಿ ಬಂತೇರು ಅವು ಗೊತ್ತುಂಡು ದಾದ ಬಂತೇರು ಕೆಟ್ಟದನ್ನು ನೋಡಬೇಡಿ ಹಾ ಗೊತ್ತುಂಡು ನಿಕ್ಕು ಕೆಟ್ಟದನ್ನು ಆಡಬೇಡಿ ಹಾ ಗೊತ್ತುಂಡು ಮಕ್ಕಳು ಬಂತೇರು ದಾದೆ ಕೆಟ್ಟದನ್ನು ಹಾ ಕೇಳಬೇಡಿ ಆತ ಗೊತ್ತಿದ್ರೆ ಇಂಜ ಪಾಪುಣ್ಯ ದಾದಾಯ್ತವ ತತ್ವ ಓ ಕೆಟ್ಟದನ್ನು ನೋಡಬೇಡಿ ದಾದ ಗೊತ್ತುಂಡ ಪಣ ದಾದ ಹಾ ಸೀದಾ ಬ್ರಹ್ಮ ಹೋಗುನು ಹಾ ಕೌಂಟಾಡು ಉಂಟು ಹಾ ಕೇನರವಲ್ಲಿ ಹಾ ಸ್ವರವಲ್ಲಿ ಜಾಸ್ತಿ ಹಾ ಹಾಗೆ ಮೈತ್ರಿ ಹಾ ಮೈತ್ತರ ಹಾ ಸೀದಾ ಮಾಡು ಕೆಟ್ಟದನ್ನು ಕೇಳಬೇಡ ಪೆಟ್ಟು ಊರು ಬೇತೆ ಬೇತೆ ಕೆಟ್ಟದನ್ನು ಕೇಳಬೇಡ ಅಣ್ಣ ಆಂಡು ನೋಡಬೇಡ ಕೆಟ್ಟದನ್ನು ನೋಡಬೇಡ ಹಾ ಹೆಂಚಿನ ಕೆಟ್ಟದು ಬಂಡ ಹೆಚ್ಚಿನ ಗಂಗಾಸ ಹಾ ಅಂದು ಅವತ್ತುಂಡಿ ನೋಡಬೇಡ ಅವ್ರ ಮೈತಾರ ಓ ನೀರು ಮೈತಾರ ಅಂದು ಎರೆಗವು ಅವ ಅಂಚುಂಡು ಹಾ ಸಂಪ್ರದಾಯ ಹಾ ಆಚಾರ ಹಾ ಏಕಲ ಭವಿಷ್ಯ ಗೊತ್ತಾಣ ದ್ವಾರವಲ್ಲಿ ಬಲ್ಲಿ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿನ ಮುಚ್ಚೋಡು
ಪರಡು ಸೈಯೋಡು ನನ್ನ ಲಾಸ್ಟ್ ಎಂತ ಅಂಡ್ ಕೆಟ್ಟದನ್ನು ಆಡ ಅದನ್ನು ಆಡಬೇಡ ಐಕ್ಯದ ಮೈತಾರ ಹಾ ಕಾಸಿದ ಸೋಡ ಹಾ ಇದು ಚಪ್ಪೆ ನೀರು ಹಾ నిలిక్కాడు ಹಾ ఆడవచ్చి ఆడవచ్చి కూర్చుండు తిరదక్కలు ఆడవచ్చి ఆడండ ఆడవచ్చి కూర్చుండు కూర్చుండు సీదా పడు సీదపరుడు ಕೆಟ್ಟದನ್ನು ಆಡಬೇಡ ಆಡಬೇಡ ಗೊತ್ತಾಂಡೆ ಇನ್ನ ಮಾರ ಇದಾದ ಇಂಕ್ ಲೆಕ್ಚರ್ ಕೊರ್ರೆ ಬೈದಿನ ನಿನ್ನ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ದಾದ ಬನಿಯಾ ಸಮಸ್ಯೆ ఉందిట ಸಮಸ್ಯೆ ಮಾಡಿ ನಿನ್ನ సమస్య ఉండు ಎಂಕ್ ಲೇಟ್ ಆಗ್ಬಿಡು ಎಂಕ್ ಪೇಷಂಟ್ ಉಳ್ಳೇರು ವನಸ್ಪತಿ ವಡಾಬಿ ಬೇತೆ ವನಸ್ಪತಿ ವಡಾಬಿ ಬಡಾಬಿ ಬೇತೆ ಬಾಜಿನ ನೀರು ಮಾಡ್ಕೊನು ಹಾ ಐದು ಬಾಜಿನ ಬೇತೆ ಬೇತೆ ಬಂಜಿವೇನ ಪಂಜಬೇನ ಬಂಜಿವೇನ ಹಾ ತೋಡಪ್ಪಲು ಬಂಜಿವೇನ ಪಂಜಬೇನ ತೋಡಪ್ಪಲು ಅಂಚನೊಂದು ಬೇಲ ಆಗ್ತದೆ ಶರ್ಟ್ ಮಿತ್ ಮಾಡ್ತದೆ ಲಕ್ಲೆ ಒಂದ್ಲೆ ಶರ್ಟ್ ಮಿತ್ ಮಾಡ್ತದೆ ಶರ್ಟ್ ಮಿತ್ ಮಾಡಿ ಬಂಜಿ ಹೆಸರು ಈನ ಶರ್ಟ್ ಮಿತ್ ಮಾಡ್ತಲೆ ಹಾ ತುಕ ಇಂದು ದಾನೆ ಬಂಜಿಡಿ ಎಲು ಬಂಜಿಡಿ ಎಲು ದಾನೆ ಓ ಅಡಪ್ಪೆ ಬಂಜಿನ ಜಪವ್ಯ ಮೆಲ್ಲ ಮೆಲ್ಲ ಅಣ್ಣ ಮೆಲ್ಲ ಮೆಲ್ಲ ಬೂರೊಡ್ಚಿ ಕುಲು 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 ತುಕ ಅನಿಲೇನೆ ಇಂದು ಕಲ್ಲುಡು ಕಿಡ್ನಿ ಆಗ್ತದೆ ಕಲ್ಲುಡು ಮಲ್ಲ ಕಿಡ್ನಿ ಆಗ್ತದೆ ಕಲ್ಲುಡು ಮಲ್ಲ ಕಿಡ್ನಿ ಆಗ್ತದೆ ಹಾ ದೆಪ್ಪಲ್ಯ 58 ಉಂಡು ಹಿಂಗಲ್ಲಗಿತ್ತೆ ದೆಪ್ಪಲ್ಲಿ ಓ ಅವು ಕಲ್ಲತ್ತು ಕಿಡ್ನಿಡು ಕಲ್ಲಾತು ನನ್ನ ಬಾರಿ ಮಲ್ಲ ಇಂದು దీనికి సైవ నాన్న నిక్కై కొంచెం మద్దు కొరపే అవా నీ కొంచెం మద్దు కొరపే నీ టాబ్లెట్ కొరపే ఇందా ಲೈಸೆನ್ಸ್ ಮಾಡಾಕ నేను తెప్పుడు అంట ದಾಲ ಪೋಡಿಡ್ಚಿ ಯಾನುಲ್ಲೆ ಈ ನಾ ಟ್ಯಾಬ್ಲೆಟ್ ಕಾಂಡೆ ಸಿಕ್ಸ್ಟೋವ್ ಓ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಕಾಂಡೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಬೈಯಡ್ ಮೂಜಿ ಬತ್ತಿಗೆ ನೋಡು ಓ ಬಂಡರ ಪಾತ್ರ ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ 16 ಸಿಸ್ಟಾನ್ ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ 64 ಯಾವ್ದ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಅನ್ನ ಗಂಗಾಸರತ್ ಟ್ಯಾಬ್ಲೆಟ್ ನೀರು ದೊಡ್ಡಕ್ಕೆ ಮೂಜಿ ಬತ್ತಿಗೆ ನೋಡು ಕಾಂಡ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಬೈಯಾಗಿ ಒಂಜಿ ವರಿ ಡಾಕ್ಟ್ರೆ ಒಂತಿಲ್ಲ ಮತ್ತೆ ಚೂರು ಪೇಷಂಟ್ ಅಟೆಂಡ್ ಮಾಡ್ತಾನಿಲ್ಲ ಅದೇ ಒಂಜಿ ವರಿ ಒಂಜಿ ಓರಿಂದ ಎಲ್ಲ ಬದುಕು ದೂರಿಂದ ಎಲ್ಲ ಕಾಂಡೆ ಗೆತ್ತನು ಸಿಗ್ತಾರ ಹುಲ್ಲ ಮಾರ एक क्लिनिक गाला असे बरायला जायत गे आणि डॉक्टर काही असे असे बरायला जायत गे ए टाईट घेऊन काल डॉक्टर समाय की टाईट घे बोले नाही टाईट टाईट नाही मागे काय नाही समास मी काय गायलंय एक गुप्त रोग असा ಗುಪ್ತ ರೋಗ ಗುಪ್ತ ಸಮಾಲೋಚನೆ ಕರಾಳಿಂದ ಹೆಸರು ಬೇಡ ಊರು ಬೇಡ ते नाही मागे तुम्ही कोणाला की सांगू ना हाव काही सांगता हाव कसे सांगल्यार म्हणजे प्रावीण सांगा चुकून सांगल्या जैस सांगा आणि की लास्ट बाय चान्स क्लारा बायड सांगा ओ देवा झाले क्लारा बाईला मागे रे क्लारा बाईला की सांगचे एकत रेडिओ घालचे देवा मज्जा क्लारा बाई आल्यार आता पार पडतात घेऊन छे तुझ्या तर समस्या काय आलंय सांगता हा हाव राती जेवतामो गौतम समस्या काय आलं तुझ्या तेच सांगता हा. मुक्तंग सोड्या सांग राती जेवतामो हा आम्ही जेवता जेवण जाऊन मुत्तोंग येतामो हा मुत्तोनुसा मंद्रे निघता हा निघताना हा एक वडल्या पटासो येता विवी छे, हो नाही सांगता हा, हा, ऐक एक वडल्या पटासो येता हा आणि म्हणता हा तुका मुतोंगालांगी हो तितलेंच हा सकाळी उठून मुजी मांजरी तंड ये मम्मी डे सांगते हो मुजाडे सांगताने नाही रे ताका एक सोल्यूशन असा ताका तो टेन्शन करना ಹೋಗೋದು ಫಸ್ಟ್ ಸೊಲ್ಯೂಷನ್ ಇತ್ತ आणि डॉक्टर ಗೊತ್ತಾ तो पहिले ಹೋಗೋದಿನ पहिले सॉल्यूशन पडिता नागेर करता तसे बर वट्टाची आम्ही लुटून नाही लुटीना आम्ही बनायची एक काम कर घरा होस घरा होस काही घरची सोय आगी मुझे पैसे जाल्ले रारू आतो तो विक्की दिताना 90 घंटा
विक्की आमचो हांगासो वय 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 दुबय आसा आतां गांवाक आयला पिळगे ताचे पुरा कोण हाजे ग्रॅंडसना बद्दल वय ग्रॅंडसन तसो तूं हा. मागीर दुसरें ते गलसो आसा हा. 60 गल न्हय हा. ज्यो घट्ट हा. घट्ट जेवण न्ही ते हा. आनी कोण तुजो पोटल्या पोटांत येता वय, सांगले वय, वय. ताजेर सांग हा. म्हजें मुतून जाला सांग आ, जायत घे बरें बरें हा ते घालय पैसे नाका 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 डॉक्टर तशे बरं पैसे काढले सोल्युशन आम्ही पैसे काढले बेजार करना काय परतून येताय तू ओस देव बरें अब्बा एक मार गेली म्हाका बुकी लागले ते मासाचो परंबळ येता नेक्स्ट कोण विकी कोण पळय नेक्स्ट डे कोण आयल्या तशें मांडो भार जावना ते मासाचो 9:30 जाली नेक्स्ट कोणा विकी सुख वाला सोज वाला फैज वाला काय आलं? होता है जो लब से ज्यादा वैसे वाला इश्क वाला हुआ जो दर्द भी तो हमको आज कुछ ज्यादा हुआ इश्क वाला हेलो डॉक्टर हॅलो काय आलं प्रॉब्लेम एक विषय सांगण्यासाठी काय दिवशी माझं गोवा आसाने गोवा वय हा सांग ताचे रिपोर्ट्स आयले म्हाका रिपोर्ट मेळटे ना तुमी दिल्यार जाता न्ही डॉक्टर तुझो घेवी करून म्हजो घोव की तुमकां आयवन सांतीस कोत्ताली I want a motto. जत Oh, वय ताचे रिपोर्ट दिया डॉक्टर एक प्रॉब्लेम झाला तुझ्या काय प्रॉब्लेम आईवानाचं रिपोर्ट दोघ आईवानाचे रिपोर्ट मध्ये सांगत आलं ते तिशी जाऊन आता बारीक कष्ट झालं दोगांय वांगी वय, वय, वय. काय डॉक्टर तांचे एज कळना की तुमकां दोगांचे काल सैनिक सोदून काय सांगा एक तुला बरी नाव काल नाव मात बरयल्ला त्याला तू तिशी झाला म्हाका तू टाइम दे हांव तुका सोल्युशन दिता काय डॉक्टर एज सोडया ताचे बापाचें नांव तुमकां कळचो ना की गेट लागी हांव काय आधार कार्ड करता हांगा बापाचें नांव बरोवन तू राव हांव नाका तुवें खालें म्हणी पर्यार दिने म्हाका रिपोर्ट जाय आईवाना कसं सांभाळता याका हा एक काम कर तुझ्या गव्हाची दोन पिढ्या आली 2 पिढ्याच्या एक अल्झायमर आणि एकला एड्स आले तो बंबई खंय मरून गेलो गोत्तू ना एकला एड्स आले आणि अल्झायमर आले विसरूनची पिढा आता तू एक काम कर तुझ्या आईवाला काढून सीधा बेलतांगडी वचू नातल्या उचले वचू चा पे तू लू फाटी घरा फाल्यां सकाळी आईवान घरा फाटी येत जाल्यार आईवान वाटतं न्हिदे नातल्यार आईवान वाटतं न्हिदूंक मुनी वसा नाका ही तुझी पर्यार तुझ्या की बरें हांव डॉक्टर अनिला कडेन येता आमच्या शिरतारच्या फेमस डॉक्टर अनिला कडेन येता थंय म्हणी म्हाका बरें पर्यार मेळटा तुजें क्लिनीक पट्ट्यू तुझे क्लिनीक पट्ट खंय येताय डॉक्टर आले हांगाच तसं डॉक्टर अनिल तसा की हा. ओ माय गॉड अनिल आणि पाय साईडी कसा आणि सांगा ना हो सांगा तो. पाहिलं सगी सॉरी पण मागीर येता बाय बाय अरे जाय मांद्रे मुसो आयले अल्ले कोणतरी मुतलोय की आले रे तुका काही मानसिक काही प्रॉब्लेम ऐक काय झालं परतून मुतलोय तुवें सांग उलोवंक सोड डॉक्टर सांग तुवें सांगल्या बरी राती घट्ट जेवलोय मागीर तो विक्की मेळ्ळो ताणें दिलें बरोवंक म्हाका हा पोटाक काल बरें कळलें म्हाका काल कळटलें हय, ताणें पियेलो मग हा मागीर मांद्री सोडून न्हिदलो हा इल्ल्या वेळान तो व्हडल्या पोटासो आयलो परतून आयलो हॉल ऑलवीन नाही आहे. तो बरो मनीस आहे 1 वर्ष तो मेडिकला म्हणजे पॅम्पराची बिल बाकी झाला आज मुसरी सर हा तो तशाला पिल्लोवरून काढला घडला ऐक सांगता हा ओके तो व्हडल्या पोटासो आयलो हा आणि म्हणालो हा तुका मुतोंग झाला जाला गी हा आणि हांव विचारा बाद्द नाही तू बात नाही तू बेबतो तुवें म्हाका सांगले हांव तशें सांगले हा
हांव ऑलरेडी मुद्दो आयला हा. तू वस म्हणे हा तितलें जाताना तो गेलो गी हा तेणे पळयता तें तसा बसून ना होय आनी म्हाका विचारता काय? तुका आगोंग घालांगी तितलेच सकाळी उठोन पळयता गळी घाण या, चल, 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 चल.